है भोली होली में मेरी भिगोए वो चोली भैया न छोड़े कलैया मरोड़े भैया न छोड़े कलैया मरोड़े भैया पढ़ूं फिर भी पीछा न छोड़े मीठी मीठी बातों में मुझको फंसाए हाय राम जी की कृपा से मैं बची राम जी की कृपा से मैं बची हूँ राम जी की कृपा से গান গানোর অনুষ্ঠান এসেছি আমার এক নবীর মেয়ের গান গানো সেই অনুষ্ঠানে কেক সাজানোর লুকটা অনেক খুব ভালো লাগছে দেখতে। এই মেয়েটার অনুষ্ঠান গান পুরানোর। এখন আমরা খাওয়া দাওয়া সেরে নিচ্ছি, একটু বেড়াচ্ছি।